अरे कल पूर्णवासी बा, तनी गंगा नहाए जाए के तैयारी कर दी हता। सोचत है जाई गंगा नहाई। जी माँ जी। जौन होत बा तौन तो होते बा। के जाने गंगा मैया हमार मनोकामना पूरा कर देस। गंगा में ना, वो गंगा सागर में भी नहा लीनू। उ ससुरा के पनौती उतरे वाला नहीं खे। रउआ चुपचाप नहा यही जा। जब देखा था पकड़ पकड़ करल करे रहन। हाँ। अरे गंगा मैया एगो माई के मनोकामना जरूर पूरा करी है जी। हे माई, चला दुल्हन चला, इनकर तो काम बा पकड़ पकड़ कर। अरे जा जा जा। देखो तो इनका ना भाई है ना ना। जब देखा तब लड़ल करे ना। अरे जा। रखा नहाए वाली बड़ी बड़ी। हर हर गंगा लग गया। राम महादेव। पानी बहुत खराब आ रहे। ठीक से आ रहे। हे गंगा मैया, हमरा बेटा खातिर एगो मनजोग दुल्हन मिल जात ना त हम राउर पूजा 2 जोड़ा साड़ी से करती। हमार प्रार्थना सुन ली मैया। डाल डाल उठा के। अब चला लो। ए बेटी, हम तहरा के कहीं देख ले बानी। जरूर देख ले हो खब। ई हमार बेटी ज्योति ही है। हाँ, यूपी टॉप कैले बिया ना। अखबार में फोटो भी छपल रहे। नमस्ते। खुश रह खुश रह। मम्मी हमने चेंज करके आवतन। हाँ हाँ ठीक बा बेटी। आई चली चला जाओ। ए बेटा, वो हमार लड़का है। अच्छा राउर बेटा हाँ, है। हमार बेटा। अरे चला बहुत चला बढ़िया लोग। बा। हाँ, बहुत हो गई। हाँ, आवा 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 लोग। चली ये सब ऐसे ही। चली चल के कपड़ा बदल लिहल जाए। अच्छा जाना तानी जी, गंगा मैया के दर्शन करके ना मन खुश हो जाला। कैसन मनोकामना बताई ता। एगो बात बताई रहुआ के। हाँ बोली। हमार तो इहे इच्छा बा कि हमरा लड़का के एगो मनजोग दुल्हन मिल जात। फिर हमके गंगा मैया से कुछ होना चाहिए। देखी, जब से हमार बेटी टॉप कैले बिया ना, ओकरा खातिर बड़ बड़ घर से रिश्ता आवता। अच्छा, लेकिन कहीं लड़का पसंद आवता तो दहेज का मांग बहुत बा, और कहीं दहेज कम बा तो लड़का पसंद नहीं खे आवत। कुछ समझे में नहीं खे आवत। हाँ ये तो बात बाटे। सुनी ना। हाँ हमरा बेटा से करब रहुआ। अरे रउआ इतना बड़ बानी, हम इतना दहेज ना दे पाई। अरे जेकरा लगे इतना सुंदर हीरा होखे, ओकरा से केहू दहेज कैसे ली जी। हमरा के पैसा वैसा कुछ होना चाहिए, बस रउआ हाँ कर दी। तो ठीक बा। रउआ अपन फोन नंबर दे दी, हम ज्योति के पापा से बात करके खबर कर दे। हाँ हाँ बाकी गंगा मैया चाहिए तो सब ठीक हो जाई। ले रउआ फोन जरूर करब। हाँ, हमार बेटा लाखों में एक बा, बहुत नेक बा। अरे हमनी के संबंधी बन गई नी जा। चली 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 फोन जरूर करब, भुलाएब जी। हाँ हाँ रउआ। जरूर आई। इली चाय पी ली।
गंगा स्नान करे गेल रहलू, कैसन रहे कुछ बतैलू ना? अरे हम का बताई, गंगा मैया में स्नान करके हम तो धन्य हो गई। गंगा मैया तो हमार मनोकामना पूर्ण कर देनी। मनोकामना? कैसन मनोकामना? ज्योति खातिर एक बहुत बढ़िया रिश्ता आइल बा। हमरा के एक बात समझ में ना आवता, तू काहे इतना बियाह के पीछे परेशान बाड़ू? अभी ओकर पढ़े के उम्र बा, ओकरा पढ़े दा। देखी, इ त गंगा मैया के कृपा ही बा ना कि इतना बढ़िया बढ़िया रिश्ता आवता ओकरा खातिर। और वैसे भी ज्योति शादी लायक तो होइए गइल बा। हम तो कहतानी कि मौका का फायदा उठा ली। ऐसन घर दुआर लइका खोजल हमनी के बस के बात नहीं खे। रउआ का सोचतानी और का चाहिए हमनी के? हम फोन नंबर दे तानी, रउआ जाके ना उनकरा घर वालन से बात कर ली। ठीक बा, हम बात करब, लेकिन एक बार पहले ज्योति के राय त ले ली। अब इमे ज्योति मना काहे के करी है? हमें पूरा विश्वास बा कि ज्योति मना ना करी, लेकिन फिर भी एक बार हमरा के ज्योति से पूछ लेवे दा। पर ज्योति बेटा, तोहरा से एगो बात पूछे के रहे। पूछी ना। तोहार माई जीतू बाबू से तोहार रिश्ता के बात करत रहनी है, इमे तोहार का राय बा? अब हम इमे का बोली? रउआ लोग हमरा खातिर जौन भी फैसला ले वो हमरा खातिर अच्छा ही हुई। ठीक बा बेटी,